आई भैया, हम विकी विनायक अपना भरोसा म्यूजिक वर्ल्ड से रउआ लोगन तमाम श्रोता के चरण छू के स्पष्ट कर रहल बानी। आई यही बीच ये दुनिया के मध्य नजर रखते हुए एगो माई के अनमोल ममता का कहाला उ लेके आ रहल बानी। जेकरा लगे माई बा ओकरा माई के कद्र नइखे, आ जेकरा लगे माई नइखे माई के ममता का होला ओकरा से पूछी। इहे देख के एगो लइका वो माई के ममता के फील करके आप सबसे का कहता रुआ लोगिन सुनी, आपन प्यार दुलार जरूर दी। ये दुनिया में की बाजी बन जाई माई हो। रोई रोई आज एगो खिस्सा सुनाई हो, रोई रोई आज एगो खिस्सा सुनाई हो। ये दुनिया में की बाजी बन जाई माई हो, ये दुनिया में की बाजी बन जाई माई हो। किस्मत से ज्यादा वक्त से पहले न भेटाई हो, किस्मत से ज्यादा वक्त से पहले न भेटाई हो। ये दुनिया में की बाजी बन जाई माई हो, ये दुनिया में की बाजी बन जाई माई हो। माई की कीमत का होला ये भैया, उ तो उहे बता सकता जेकरा लगी माई नहीं। माई तो उ सब है जे सबसे पहले आवेला जुबान के। माई की अनमोल ममता का होला ये तो माई एगो बेटे बता सकता। गाया काशी जइब चारो धाम के, ये दुनिया में ये बा काफी पूजा माई बाप के। गाया काशी जइब चारो धाम के, ये दुनिया में ये बा काफी पूजा माई बाप के। माई बिना हमार जिंदगी बोझ तो हो जाई हो, माई बिना हमार जिंदगी बोझ तो हो जाई हो। ये दुनिया में की बाजी बन जाई माई हो, ये दुनिया में की बाजी बन जाई माई हो। अहंकार हे भैया, अहंकार तो वो करेला जेकरा लगे माई होले, और माई के सर पे हाथ होला। शौक तो माई बाप के पैसा से पूरा होला, अपना पैसा से तो इंसान खाली जरूरत पूरा करेला ये भैया। हे भाई, माई बाप के पैसा से होला सपना पूरा, नइखे जेकरा माई भैया बजनेगी अधूरा। माई बाप के पैसा से शौक होला पूरा, नइखे जेकरा माई भैया बजनेगी अधूरा। ना दिखेला ना केहू नाला के दी मिठाई हो, ना दिखेला ना केहू नाला के दी मिठाई हो। ये दुनिया में की बाजी बन जाई माई हो, ये दुनिया में की बाजी बन जाई माई के अनमोल ममता। हे भैया, माई ना तेरी जिंदगी कोनो काम के ना। हे माई के अनमोल ममता एगो अनाथ बता सकता। हंसी जबाना कही बुझाई जौन जेकारा, रोई रोई माई के दुखवा लिखल भी की पुकारा। हंसी
हसी जबाना कही बुझाई जौन जेकारा रोई रोई माई के दुखवा लिखेले भी की पुकारा जिंदगी बुझाई जहिया मर जाई माई हो जिंदगी बुझाई जहिया मर जाई माई हो ए दुनिया में की बाजे बन जाई माई हो ए दुनिया में की बाजे बन जाई माई हो। ये भैया हम रउआ लोग इनसे अपील करे हाथ जोड़ के अर्जी करे कि माई बाप के चरण में ही चारों धाम बा। अपना माई बाप के हमेशा सेवा करी जा और जितना हो सके उनके खुशी देवे की कोशिश करी जा। जय हो माई।